देखा था। अउ एती बर संगवारी हो, बाजू वाले घर के बरी ल देखो, कतना सारा बनाए हे करके। चेक करत हूँ, पढ़ी ना। त संगवारी हो, ऐसे चेक करथे। देख सकथो संगवारी हो, अगर बरी ह इसने पानी में उफल जथे, तब का होथे माँ, उफलथे तहन? बने फूल। बने फूल। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर यूट्यूब चैनल हेमा की सीजी व्लॉग में। त संगवारी हो, हमर घर सुबह से आज व्लॉगिंग के शुरुआत करत हो संगवारी हो, काबर कि हमर घर कुछ स्पेशल बनत हे, अउ आप मन ला थोड़ा देर में पता चल जाही संगवारी हो। फिलहाल तो देखो आज के नज़ारा ला इस टाइप से हे, देखो थोड़ा धूप हे, थोड़ा छाँव हे, अउ अभी टाइम हो हे संगवारी हो 9 बजे हे अभी। अउ एती बर संगवारी हो देख सकथो हमर छत में माँ बनात हे बड़ी। अउ का का बड़ी बनात हे, चलो पूछथन का बड़ी बनात हस माँ? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं बनात हूँ मखाना बड़ी अउ रखिया बड़ी अउ अदौरी बड़ी। त संगवारी हो, अतना पूरा हे ना, तेहर रखिया बड़ी हे, ये जो बनत हे, माँ बनावत हे, देख सकथो आप मन ह। कल रात कन बना के रख डरिस हे ना माँ, त अभी बनात हन संगवारी हो, देख सकथो। अभी संगवारी हो, पूरा बरी सीजन चलत हे। चलो मैं आप मन ला दिखात हूँ, सबके छत में बरी सुखाए तेला। एती बर हे हमर बड़ी माँ मन के छत, अउ इहाँ भी बने हे संगवारी, देख सकथो आप मन, बड़ी ये ह बन चुके हे, सुखाने वाला हे, मतलब अच्छा खासा सूख गे संगवारी हो। अउ एती बर संगवारी हो, बाजू वाले घर के बरी ल देखो, कतना सारा बनाए हे, करके दू तीन झन के घर के हरे, एकर कारण। अउ कुछ इस टाइप से नज़ारा देख सकथो संगवारी हो। एती बर के, ओती बर रोड दिखथे हमर घर से, एदे पूरा रोड के नज़ारा। अभी कोई दुकान नहीं खुले हे, त बने रहो संगवारी हो, देखे ल मिलही का का कर। तो ये जो दिखत ना संगवारी हो, दू ठन लाइन, तेला मैं बनाहूँ संगवारी हो, बाकी सब ला माँ बनाए हे, देख सकथो सब बनावत हे। अउ महू ह बनाहूँ संगवारी हो, एती बर माँ छिलावत हे, देख सकथो आप मन ह। अउ आजकल तो ना माँ, आजकल के मन ह रेडीमेड ले लेथे, है ना? हाँ, हमन नहीं खाए। त संगवारी हो, रेडीमेड ह भले कतनो सहूलियत वाला चीज हरे, लेकिन जो बना के खाबे ना, ते चीज में स्वाद रथे संगवारी हो ज्यादातर। अउ आप मन भी बना के खाथो या रेडीमेड खाथो, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। ज्यादातर तो बना के ही खाथे हमर छत्तीसगढ़िया मन ह, बाहर के मन जो आहे ते मन ह भले रेडीमेड खाथे, है ना माँ? हाँ। त संगवारी हो, अभी समय थोड़ा जल्दी जल्दी करना हे एला, तेकर कारण संगवारी हो महू बनाहूँ, तब बने रहो आप मन ह व्लॉग में। अदौरी बरी देख सकथो आप मन ह, मखना बरी, रखिया बरी बन चुके हे। अब एती बर बनात हे माँ ह अदौरी बरी, का बनी हो गई संगवारी हो। अब एती बर कइसे करत हस माँ तेला? चेक करत हूँ, पढ़ी ना। त संगवारी हो, ऐसे चेक करथे। देख सकथो संगवारी हो, अगर बरी ह इसने पानी में उफल जथे, तब का होथे माँ, उफलथे तहन? बने फूल। बने फूलथे कहाथे संगवारी हो। एती बर माँ अच्छा से फेंटत हे, एला बहुत मेहनत करके बनाए लगथे, है ना, एकदम रात दिन एक करके। अउ बिजौरी नहीं बनात हस का माँ? बिजौरी बनाहूँ। बिजौरी भी बनाबो संगवारी हो। बिजौरी माँ ए बार अच्छा अच्छा डालबे, तिली विली डालथे का, का का? देख सकथो एती बर इसने चेक करथे कि उफलत हे कि नहीं उफलत हे। अउ अगर नहीं उफलही त का होही? नहीं। है? नहीं, अच्छा नहीं बने। त संगवारी हो, अच्छा नहीं बने कहाथे, नहीं उफले त। त देख सकथो आप मन ह, मस्त बनात हे माँ ए करा बरी। बड़े बनाथे तुम, छोटे बनाथे? छोटे बनाथे। छोटे छोटे बनात हे संगवारी हो, वैसे भी सुखाथे त पूरा इसने हो जाथे ना छोटे। अउ आप मन डहन बनात हो कि नहीं बनाओ, तेला बताओ। का का बरी बनाथे, तहू ला बताओ। अउ आप मन चालू कर डरे हो कि नहीं करे हो संगवारी हो बरी बनाए बर, तहू ला बताओ। हमन तो कर डरे हन, देख सकथो आप मन, अतना सारा बरी बन चुके हे। हमर पाँच झन बर खाए बर अतना बहुत हे संगवारी हो। ये ठंडी के दिन म आप मन ह घाम में बैठो ते नहीं बैठो, तेला बताओ, काबर कि मोला तो बहुत अच्छा लगथे संगवारी, इसने ठंडी के दिन में मस्त घाम में बैठबे त। अउ एती बर माँ ह बिचारी ह पूरा बनावत जाथे, देख सकथो आप मन। त संगवारी हो, मैं अउ मोर पापा हमन अचानक आज जात हन मोर नाना के घर, त चलो वहाँ जाके आप मन से मिलथन। त संगवारी हो, देख सकथो आप मन ह, ये हरे मोर नाना घर के बाड़ी, अउ देख सकथो ओकर बाड़ी में इतना सारा सेमी फले संगवारी हो। देख सकथो आप मन ह, पूरा तरीका से पूरा फैल चुके हे, देखो आप मन ह। अउ बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, आप मन देख सकथो। अउ हमन तो बहुत सारा तोड़ के लान संगवारी हो। देखो, दूसरा मन के घर तरफ भी चले गए हे, बहुत ही ज़्यादा होए हे ये बार, ऐसी पहली बार होए हे संगवारी हो हमर नाना मन के घर में। अउ देख सकथो, आप मन बोए हो कि नहीं बोए हो, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। हमर नाना घर तो सेमी के पौधा, मतलब पेड़ बोए हे संगवारी हो। देखो कितना ज़्यादा फैले हुए हे। अउ ये मौसम में सेमी खाए के मजा ही कुछ अलग रहथे संगवारी हो। आप मन खाथो कि नहीं, कमेंट में बताओ संगवारी हो। त बने रहो संगवारी हो मोर व्लॉग में। अरे पाता छछले वहाँ। ओकर काम आय। वही करा संगवारी हो, हमर घर किराया में रथे ना, तो छोटे से बाबू हरे संगवारी हो, देखो ना का का करथे आप मन ह। इसने दिन भर संगवारी हो मोर नाना साथ रथे ह, अउ मोर नाना के संगवारी हरे ह। देखो ना कैसे एकदम खेलत कूदत हे एकदम घर में, दरवाजा ल खोलत रहिस हे, अउ इति बर मोला कुछ बतावत रहिस हे, ओला समझ नहीं आत हे संगवारी हो का बोलत रहिस हे हा। अउ देख सकते हो बहुत ज़्यादा क्यूट संगवारी हो, यहाँ बहुत मस्ती करथे। अभी एकदम चुपचाप हे, एकदम नहीं जाने ऐसा भी करथे। ए दे दे। त संगवारी हो, जो बाबू हे ना, तेकरे बहिनी होए संगवारी हो, देख सकथो आप मन, हमन एला देखे बर आन संगवारी हो, बहुत ही सुंदर हे संगवारी हो। आप मन ला कैसे लगत हे, कमेंट में बताओ।